ये हम खड़े हैं जी सब्जी के खेत में, सारे में सब्जी सब्जी है। और ये देखो मेरे हाथ में थैली है और आज हम खुद ताजी ताजी सब्जी तोड़ के लेके जाएंगे यहाँ से। सब्जी तोड़ोगे? लाग जाओ फिर, देखो के हो, लो पन्नी और लागो। उन्हें दस्ताना पहन लिया, मैं दस्ताना पहन ये भिंडी के हैं और इस साइड ये अपने तोड़ा तोड़ेगा। अरे तोड़े तो गया, इस साइड है के? ये घिया तोरी। अच्छा भैया, हाँ तोड़ दो। अब इस भैया को बोला है, म्हारे तो, हमने तो मिली है ना, दिखी है ना हमने तो। और ये देख कितनी जल्दी जल्दी तोड़ने लग रहा। ये किसी नजर है? ये रोज की प्रैक्टिस। एक बार में यूं देख ज्या है, आपने तो ढूंढे तभी ना पावा। हाँ, ना पावा ढूंढे ते। तोड़ियो। लो थैला ले लो। अच्छा है, तोड़ो तो। कच्ची तोड़नी, पक्की तोड़नी है, बता। काची काची। कच्ची कच्ची। कच्ची कच्ची। काची काची। कच्ची कच्ची। खाची खाची नहीं, काची काची। अरे साची काची। हाँ साची। अरे काची। यानी बात साची, तोड़नी काची। अच्छा। इस तरह करते हैं काम यूं। आप कितना चश्मे वश्मे लगा कर यूं फिट विट होकर ना तोड़ा करें। ये आपके हाथ में भी, मन्ने तो पाकी सी लागी। मेरा धूप में मेरे तो बगैर चश्मे तो रहा ना जा। अच्छा, तोड़ लो। आज भिंडी के खेत में खड़े कर रखे हो, ठीक, जल्दी से तोड़ो, कितनी तोड़ते हो। ना भाई, जल्दी का काम शैतान का। देखिए यो भैया दस्ताने पहन रहा है हाथ में और किस तरह फटाफट फटाफट तोड़न लाग रहा है। अरे तन्ने दिखे, काची काची तोड़िए भाई। हाँ, पाकी पाकी मत तोड़िए, काची काची तोड़िए। अरे तन्ने दिखे क्यूकर है कि या लाग रही, या लाग रही। इनके तो भाई नजर तेज सै। इतनी देर तो मैं ढूंढण में लगा दूं कहाँ कहाँ से लग रही है। तो बहुत जल्दी जल्दी तोड़े है। हाँ, नजर मारो, क्या करोगे? हैं? ए भाई, मैं तो नजर दूसरी पे लगाऊंगी, इतने पहले वाली ना भूल जाऊंगी कि हाँ याड़े ये देखी थी। तो फिर आप निकल जाओ ना, जूते गंदे हो गए तो। पाइया भिंडी भी ना तोड़ी है आपने। देखियो, एक बार दिखाइयो, एक बार दिखाई, देखियो इतनी भिंडी तोड़ी है। अरे इस भैया ने तोड़ ली होंगी 2-3 किलो। यार, यो तो भाई, इसका काम हट गया। सीख लो कुछ इनसे। सीखण की उम्र गई, तो करण की रह गई। ठीक है। इसमें क्या चीज है आज इसमें आप देखने लाग रहे हो? इसमें वो है काकड़ी। काकड़ी। अच्छा, तोड़ ले भैया, तोड़ ले भिंडी, तोड़ ले। ककड़ी हम देख लेंगे। टमाटर कहाँ है? टमाटर कोनी इधर। कौन से में है? कुछ टूटे हुए रखे हैं। टमाटर वाला वो है। न्यू करे। हाँ? ढूंढ के ल्या के मैं देखूं। ढूंढ के ले आऊं? देखूं, तू इतने बड़े खेत में के ढूंढ के ले आऊं, मन्ने कहवा थी ना। चलियो बताओ, भिंडी लेकर आनी है। भिंडी तो मैं वो कर दी पूरी ड्यूटी। टिंडसी लेकर आनी है, टिंडसी भी दिखे हैं मन्ने। ना, न्यू नहीं पड़ता, हाँ, तू इन माता खीरे करे ढूंढेगा था। दांत न पा जाऊं तो। मूर्ख आगे न बढ़ लेने। देखेंगे। आहा, उतरी गए। एक डंडा देना पड़ेगा मोनिका धरती। न्यू न्यू करके हटा दे उनते। देखिए, यो रहा, यो रहा, यो रहा, यो रहा, यो रहा। हाँ। ढूंढ दिए ना। अरे तो इकट्ठे दो लाग रहे हैं। ये देखिए, लग रहे। तो तोड़ लिया? अरे फिर वो कर दिए, पहले तोड़ के दे दिए खीरे। अच्छा। हाँ, जितनी जरूरत थी, 2 के 2.5 किलो ले लिए। फिर? ये दूसरी तरह की, इनको कुछ और लाग रहा है। काकड़ी ले आओगे ये? काकड़ी? दिखता तो कोनी, हाँ। ये तो सारे खीरे हैं जब। हाँ, ये तो खीरे। काकड़ी उड़ा आगे है। हाँ, उस साइड। अरे टमाटर भी तू ही तोड़ेगा क्या? मैं तुड़वा लाऊं? बस, छिकली। भिंडी तो वो भैया तोड़न लाग रहे हैं। तो भिंडी एक आधी आप भी तोड़ो ना भाई, फिल्म बनाण में रहा। बनवाऊं, बनवा ली। तो एक आधी एक लाइन में तोड़ दो ना। पामती तो कोना। एक आधी तोड़ तोड़ के परली में बड़ जाओ। दिखती तो कोना। दिखे कोना। या क्लिप है जी, जो हम फंक्शन में तै आए थे मेरी ननद के घर तै, तब की। तो रस्ते में ये खेत पड़े हैं उस साइड में, जहाँ पे ये सब्जी उगाई जा हैं। तो जो है, सोनल भी बैठी थी, उसके हस्बैंड भी थे, मेरी ननद भी थी। तो सारे मजाक में यूँ बोले कि जाओ, मोनिका और श्री जाओगे और सब्जी ले आओ खेत में तै उतर के, याड़ै बहुत सारी सब्जी उग रही थी। मैं कहा, ठीक है। तो हम आ गए। यो एक भैया जो काम करे है ना, एक यो ही था बस काम करण वाला, और थे ही ना। तो यो वो बोले, बाहर खड़े खड़े आवाज लगावें, वो पीछे न गाड़ी खड़ी दिखे, सारे उसमें बैठे हैं, एक खेत वाला खड़ा है। वो न्यू कहे, जी आप खड़े तुड़वा लो ना। तो मन्ने भी कोशिश कर ली, श्री ने भी कोशिश कर ली, लेकिन हमने तो भिंडी पानती ए कोन्या, के रासा है। बेरा नी, वो तो जल्दी जल्दी तोड़ ले और हमने ना पानती। और उनने न्यू कही थी, कम से कम एक हफ्ते की सब्जी तो लेके आइयो, खीरे, टमाटर, खरबूजे और ककड़ी वकड़ी, बहुत सारी चीज़ां के नाम लिए थे। तो वो उधर भिंडी तोड़न लाग रहा है, हम इधर खीरे वाले में खड़े हैं कि भाई तोड़ लें। फिर कुछ ऐसा है, उस भैया की आवाज़ है ना, मेरे तो समझ में नहीं आती वो के कहे। दो तीन बार पूछ भी लियूँ हूँ, के कहे, के कहे, आखिर में श्री ए समझे। उसने करया के दूसरा रास्ता बताना था कि भाई उस पर से चले जाओ जी आप, वहाँ पे टमाटर है। मैं टमाटर पूछ रही थी उनसे और मैं खड़ी खड़ी उसकी तरफ देखूँ। फिर श्री बोले, यो यूँ कहे, इस रास्ते पर ते चली जाओ, वहाँ टमाटर है। तब मैं आगे आगे चली हूँ। अब हम जा रहे हैं टमाटर लेने। देखो, हमने खीरे देखे, हमने नहीं पाए, ककड़ी देखी, हमने ठीक से के नहीं पाए। तो इब यूँ कहे, इस थैले ने शुरू में खेत में घुसी, जब लेके चाली थी खाली, अर इब तक खाली ले रही है। तो अब हम जावे हैं टमाटरा की साइड कि भाई टमाटर मिल जा। तो श्री मने हांस रहे हैं कि इसे ये टमाटरा की जय करेगी। मैं कहा ना, न्यू कही है घरक्यां ने कि भाई आओ जब सब्जी लेके आइयो, इतना आना नहीं है। तो भाई मैं जान लाग रही हूँ, जिसे भी मिल लेंगे उसे अपने कर लूँगी। वैसे टमाटरा के तो बहुत कम थे और चीज़ां के तो पूरे पूरे खेतां में लाग रही थी, पूरे पूरे किल्ले में, लेकिन टमाटरा के कम लाग रहे थे। मैं जाऊँ न्यू तो श्री मेरा साथ दे रहे हैं पूरा, न्यू कहे ना जावांगे तो सब्जी लेके जावांगे, बिना सब्जी लिए ना जावां। तो यहाँ पे हम टमाटर लेन जावे हैं, बड़ा ट्यूबवेल लगा रखा है, तो उसके आसपास हमने मिल जाएंगे। हमने टोई तो बहुत जनी घणी सब्जी, लेकिन हमने पाई ए ना, हम के करां। फिर इन तोड़न वाले की तो प्रैक्टिस हो जाए ना भाई, ये जल्दी जल्दी तोड़ लेवे हैं। तो भी यूँ कहे कि रुक जा, कहाँ जावेगी, यही तो है जो भी है टमाटर के। तो मैं देखने लाग रही हूँ यहाँ पे, ज़्यादा हरे हरे थे, लाल ना थे कि भाई थोड़े बहुत लाल हो, फिर ज़्यादा कच्चा का के करे, फिर उनमें ज़्यादा सा टेस्ट ना आवे। तो पहले तो मैं ढूंढूंगी, पूरी ट्राई करूंगी अपनी, फिर श्री लागेंगे। अब देखो यहाँ पे कह रहे हैं कि एक है इसमें सिर्फ यो लाल, बाकी तो कति हरे हैं। के करें इनका ले जाके? फिर न्यू कह देंगे तमने कुछ ना लेना। पहले भेज हम दोनों दिए कि हाँ जाओ तुम सब्जी लेकर आओगे, और इब नाम धर देंगे कि तमने कुछ लेना ना आवे, छांटना ना आवे। जा तो श्री कहें ठीक ठीक छांट ले, कदे नाम धरवा देना। तो फिर छांटे हैं एक दो मने जिसे भी भाई पावे हैं उसे। और के करें जी, अब वही बात, उनने तो उतार दिए नीचे, आप तो बैठे हैं एसी में, हम याड़े धूप में अर लाग रहे हैं सब्जी इकट्ठी करन। श्री मेरी हेल्प करन लाग रहे हैं। अब देखो एक ये रहा, एक वो रहा, उठा ले जल्दी जल्दी। फिर मने तो वे दिखते भी कोनी ना किसी से इनके अंदर, तो वो हंसी कर रहे हैं, बोला तू कदे खेतां में ना खेली के छोटी थी जब? बोला जा तै तन्ने एक्सपीरियंस कोनी। फिर वे न्यू कहे कि ले तू बना अपना व्लॉग, मैं तोड़ूंगा। फिर वे लाग जा हैं। इब ये ट्राई करेंगे न, फिर भी पा जाएंगे थोड़े बहुत, मन्ने तो बिल्कुल ए ना पाए। जब कहे हैं ये, बोला बहुत तो हमने बेर खा रखे हैं, ठीक है, बोला खेतां में घूम रहे हाँ, पल पट्टन खा रहे हाँ, न्यू बतावे थे अपनी बचपन की। मगर जब बता अपना एक्सपीरियंस है, अक हाँ भाई इसी इसी झाड़ियां में तै ये न्यू दिखण का, निकालण का। तो जी देखो वही है कि वही बात फिर आ जाए कि वही बात है। एक दो तो इस बात ने पकड़ भी रही है। यार हम कोशिश कर रहे हैं अपनी पूरी कि हाँ भाई जितनी भी हमने सब्जी मिलेगी उतनी है। भिंडी हमने तुलवा ली है, खीरे हमने कह दी है कि भाई इतने तोल दिए, खरबूजे की कह दी है। इब लास्ट में टमाटर रह रहे हैं, कम से कम एक दो दिन की सब्जी के तो लेकर जावेंगे, इतने तो मानना ही नहीं। यूं देखो ना कि ये मेरी हेल्प करन लाग रहे हैं। ये बात वहाँ हो रही थी, वो पीछे दिखे है ना आपने, वो स्प्रे करन लाग रहा है। मैं यूं ही कहूँ थी श्री तै मैं के भैया आप यूं कहो खेतां की, खेतां की, देखियो वो भी तो स्प्रे करण लाग रहा है दवाई की। फिर यूं कहे कि भाई कीटनाशक भी हो सके है। फिर वही है कि कीटनाशक के साथ साथ अभी ये इतनी जल्दी कोई भी सब्जी जल्दी से बड़ी करनी है, ग्रो करनी है, तो उसके लिए स्प्रे तो करेंगे ही ये। तो वही बात है भाई कि प्योर तो कहीं ना रह रहा। अगर कोई अपने घर पे ही अपनी बगीची बगीची में उगा ले है तो बेशक, ना तो जो मतलब ये किल्ला में उगावे है ना स्प्रे, तो देखो जी सारे मारे ही हैं। ठीक, हाँ, पर न्यू है कहीं पानी का फर्क हो जाए, कोई मीठे पानी की सब्जी हो है, कहीं के आसपास जिस तरह गंदा नाला लागता हो उसमें वो टेस्ट ना आवे, सिर्फ इतना फर्क हो जाए जी। ना तो प्योर तो वही बात की रह रही है, घर की तो गारंटी है कि भई हम अपने घर पे बगीचे में, गार्डन में कहीं अपनी इतनी सब्जी लगा ले कि भई अपनी खा खू लें। ना तो जी वही बात है, किसी चीज़ की गारंटी नहीं है। और अब श्री ने कुछ पाइया आधा किलो कर तो लिया, खुश हो रहे हैं दिखा दिखा के। न्यू कहे, "देख तन्ने ना भाई, और देख मैं कितने मोटे मोटे लाल लाल निकालने लाग रहा हूँ।" पावे ही ने भी, ये देख ले ना उनने हटा हटा के ने। मैं डरती उनका हाथ ना लाऊं थी, मैं कहा, "भाई के बेरा के कीड़ा काटा हो इनके अंदर, ये यहाँ पे देख ले हैं और निकाल ले हैं।" तो हम गए जब कमें तो थे, गाड़ी में बैठे बैठे सारे न्यू कह रहे, "बस यही सब्जी लेकर आए तुम, इतनी देर के जा रहे थे।" मैं कही, "इतनी सब्जी तो ले आए हम।" यूं है, जब हम दोनों इकट्ठे किसी काम में घुस जावा है ना, जब तो उसने फिर पूरा ही करके मानना, चाहे वो कितना ही हो। के के तोड़या है, बताइयो। हमने के तोड़े, तोड़नी हम तोड़े हैं। आपने टमाटर नहीं तोड़े? ये टमाटर तोड़े हैं। कितने ज्यादा टमाटर तोड़ के ले, अगर इन्हें कोई काम दे दे कि भाई जिस तरह, हाँ भाई टमाटर तोड़ लो किसे खेत या यूं है, सुबह तै ले शाम तक ये 1-2 किलो मुश्किल से करे, मुश्किल से। भाई, ऐसा है, सबके काम अलग अलग है। ये अपने काम में परफेक्ट, मैं अपने काम में परफेक्ट हूँ। ठीक बात। अब खरबूजे और ले लो वहां से। ले लें। टास्क हमारा ख़त्म नहीं हुआ जी, हमने है ना पूरी सब्जी मिली कोन्या, तो फिर आगे आकर रोड पे और एक दो और ये झोपड़ी सी लगा रखी थी ना अपने, उसमें खेत में तो तोड़ के यहाँ सब्जी रखी हुई थी। तो मन्ने भी हार ना मानी, मैं कह लो थारी तो एक हफ्ते की सब्जी पूरी करूँगी, मैं कही यूं ना मानो। तो यहाँ पे ये टमाटर रखे थे, वे छाटण लाग रही, बस इन्हें की कमी रह रही थी, और तो सब्जी पूरी कर दी थी। मैं कहा क्यों एक टमाटर पे खवाई, ना तो मजाक बनाए रहेंगे। गए थे दोनों धणी बीर, दोनों हस्बैंड वाइफ गए थे, कुछ ना लेकर आए, कुछ ना लेकर आए। मैं कहा लो भई, यो तो पूरा करना ही है। तो जी देखो, जैसा भी हमारा देसी व्लॉग है, जैसी भी रियलिटी है, आप सबके सामने है, ठीक है। आप देखते रहो, हमारे कुणबे के साथ जुड़े रहो। जो नए हैं वो सारे सब्सक्राइब कर दियो जी। और आप तो बहुत सारे अच्छे नए जुड़ रहे हैं जी सब्सक्राइबर, और जो ओल्ड हैं जी, जो ओल्डर गोल्ड हैं, वो अपने लाइक शेयर करना भूलियो मत जी। अपनी जो प्रोसेस है वो अपनी यूं की यूं चलाए राखियो, ठीक है जी। हम जो भी होता रहेगा आप तक दिखाते।